चुपके से बंकू नागिन के पीछे बम रख देला। दरअसल सुबह सुबह के टाइम रहला, नागिन हाथ से खखतिन बाहर बैठल रहेली। इतने में चुड़ैल के बेटवा बंकू नागिन के पीछे आके बम रख देला। बम रखे के बाद बिना नागिन के पता चले वहाँ से वो भाग जाला। तबे वहीं समय नागिन के बेटी आवेली और बंकू के भागत उनसे देख लेली। और वो जब अपने अम्मा की तरफ देखेली तो देखेली कोरे पीछे बम लगल बा। तुरंत ही वो बम जले लगला और खूब तेज धमाका होला और नागिन उछल के नीचे गिर जाली। बम फूटे के वजह से नागिन के शरीर पूरा काला हो जाला। चोट लगे के कारण से वो सही से चल नहीं पावेली। नागिन के बेटी बंकू के भागत देख जाली तो वो समझ जाली कि इस सब काम बंकू कैले बा। कुछ देर बाद जैसे ही बंकू अपने घरे पहुँचे वाला रहा, चुपके से ओकरे पीछे शेषा दौड़ के आवेली और ओकरे चड्डी में बम लगा के चुपके से उनसे चल जाली। थोड़ा ही देर में बंकू के चड्डी में खूब जोर के धमाका होला, जेकरे वजह से ऊपर उछल के नीचे गिर जाला। बम के धमाका के वजह से ओकरे चड्डी में आग लग जाला और वो इधर उधर दौड़े लगला। शेषा देख के ओके बहुत खुश होली और डांस करे लगेली।